नींबू है। केक है। बताइए बाबा तो। बीनणी आई। बताइए। नाम लेके दो। हाँ, नाम तो ना ले बने, सीधो जनरली बता दे आपणे। काल ब्याह गया है, आज के चालो मूवी देखण चलना है। घराळो के, तने ठा है के भाभी ने 17 साल हो गया ब्याह होया ने। और अजे ताई देवर ब्याह लियो पर बाजार कोन गई। और तू रात ब्याईजी आई और के मूवी कद दिखा लिया। आपणे घर को सिस्टम इस्यो कोनी। देख, दुराणी जिठाणी वालो इत्तो है। हाँ, भेदभाव तो है। तेरे तो कोनी। दुराणी जिठाणी में भेदभाव तो है। तेरे संग तो कोनी। दुराणी लाड में है, ठीक है। हाँ, छोटी है। हाँ। हाँ, तो वही तो कोनी, तेरे संग तो कोनी। तुम्हारी बात तो दुराणी डोल है नी, जद लाड भी है, नी तो बहुत दुर्गति है दुराणी। जन्ना ही तेरो जन दुर्गति है कि लाड? जन इंगो लाड कोनी। नहीं, मेरी तो दुर्गति कोनी भाई, झूठ। नहीं, जन इंगो अब तो अण के दियो के दिराणी मन की वे ना नी, जन विंग दुर्गति वे, जन तो इंगो लाड। इसका कारण आज जन तो दुर्गति वे नी, मणी बात आई है। जिठाणी है तो जिठाणी को नी रेवेगो। दिराणी ने आंती चलो ए शौक जरूर पूरा हो सके बिंगा। भी चलो बाजार चलो, मूवी दिखा ल्यो, खाणो खुआ ल्यो। ना, ना, ऐसा कोनी उसके, मतलब ही कोनी। सही मैं बताऊं कि मनमानी सिर्फ दिराणी बाई कर सके। है, लेकिन जद वे जिम्मेदारी अर वे दूसरो डार जे चौधर रा काम हुवे नी, जन जिठाणी भी करेगी। जन दराणी करे, जन फिर बात बिगड़े डोडी पड़ी है। बाई नहीं, बाई आके जब नहीं, इयां करके इयां करो, फिर पंप मारना तन बहुत है। इसी बात तो आगे तो कदी कोन करी। सारा निजड़ कर दे की है। एक आदमी है नी, घर वालो जाती, आई वैसे निजड़। कोनी वे घर वालो? के वे? जड़। जड़ क्यांगी जड़ है? घर वालो फसाद की। फसाद की ना की और। घर वालो तो मजा लारो चढ़ाऊं तो फिर वो देव देव करता है। आ बात है कि घर वालो आछो होवे नी, तो सोई नहीं है। मैं आछो कोनी के? तो मैं थाने कहूं के? मैं पूछूं। ये तो आज तक किसी बात कदी कोनी की स्याणी। किसी? अच्छा माड़ा। मन तेरू उम्मीद ही कोनी थी, तू कैसी के? तो मैं सोचूं क्या हम करूं इसा की? इना अच्छी ना लागती होनी बापड़ी ने इसी बात। इसी बात कोनी, मन आज बहुत यहाँ झटको सो लाग्यो था, इसी बात बताई तो। मैं कहा, अच्छा, ये भी चल है कदी कटी। भाई, ये भी फंक्शन है क्या अपने? नहीं, मैं उधर दिक्कत कटे। के है? थे मने न्यू दिक्कत करे था। जमाई कोनी, मैं दिक्कत कोन कही नहीं। मैं तो बिया के हो, मैं कोई इया भी होई करे कि कदी। सबका अलग-अलग तरीका होवे तो है ही बात करने का, सोचने का। मैं सोचे कोनी तो इया भी सोचे है कि। नहीं, थे मन समझ के रखे। काल मन बिंदिया सरपंच बेटी को मैसेज आयो, कहन प्रिया जी थे बहुत अच्छा हो। तो मैं तो कदी माड़ा, मैं भी माड़ा तो मैं ही कोन का। माड़ी कोन तू जमाई। हाँ, तो दिक्कत किया थारे? जमाई। थारे देवर भरजाई रोण क्या ला रहे हो थे? हैं? मैं क्या रोवां? ए, देख लिया। खुशी का आंसू है तुम्हारे। वे तो आज इतनी अच्छी बात करी है, तो आंसू आ गया मारे। मतलब थन पचे फेर भी कोनी। पचणो तो औखो काम है भाई, या तो बात है सच्ची कह दी। कई कई बातां कोनी पचे तो कोनी पचे। के इलाज है, बिसो झेलणो पड़सी थाने। एडजस्ट करनो पड़सी लटक के। ये तो ओ घोचो फसाई क्या फिरे तू? घोचो है के ले ब्लूटूथ है। घोचो। रुपया लगे आएगा, ठीक है नी? ओ है जको आपको मारे के पोचा रख लो, शौक पूरा तो करे। मैं कद लागी रोण ने। भी मन्ने की लिया दियो। मार ले पोचा तो। पोचा। तने एक बात बताऊं? मार ले पोचा। तने एक बात बताऊं? जट्टे पीसे की इज्जत होवे, बट्टे पीसवा। इज्जत नहीं करी करे। वैल्यू चीज की। मैंने फोन लिया दियो, मैं इज्जत इज्जत करूंगा सारे घर का। वो तो आईफोन नहीं, घूंघटो काढ़ दूंगा। की ले, की चीज की तू इज्जत करेगी तो ही दूसरा आवेगी। मैं आईफोन के भी घूंघटो काढ़े रखूंगा, दोनों पासे कवर लगाए रखूंगा। ना वे इत्ते ही, ना वे इत्ते ही। अठे रुलसी फेर आईफोन, जित्ते है कोनी नी इत्ते। रात एक पूछा तो अभी के फोन लिया देसी कोन ने के भी तो देखो। फिर मैं क्यों के सोची के तो थाने चाहिए अच्छी है। मैं कियो आईफोन चाहिए, के हाँ फिर के दिक्कत है, तो आ जाएगो। के किसड़ो चाहिए? मैं कियो 13 चाहिए। जण के सुपार सारा भी डोल कोन सारा। के कितने बार को 1.5 लाख को, के नहीं रहने दो। ते बंद कर दे चाहिए यूट्यूब। मैं यूट्यूब बंद कर चुकी हूँ, मैं थाक चुकी हूँ। कितना संघर्ष करे बंदो दिन रात। जण के पढ़ा लियो, जण क्यों नहीं चालण देवा, चाले जो थारो के लिए। जण मैं चालण कियां दूं, लेकिन कियां ही कोन चलाण दूं, फोन चाहिए मने दिन रात में, रात में जाग जाग के काढूं मैं। दिन में सोवे रात। तो दिन में जे फोन में तो फिर मैं सोऊं ही कोनी। लेकिन फोन कोनी। ठीक है, फोन ना है तो कि नींद पूरी तो हो जाए। दिन में 7 दिन सोणो, रात ने कड़ा कद जागे राम जाणे भाई, सासी राम। रात ने तो जागूं नी। जागे भी सी दिन के फिर। सूरज आ जाए है छत पर। छत पर एन वो तो मन्ने तो उठाण आवे, मैं रख ले, लोग मुर्गो पाले ज्यूं सूरज पाल रखे। टेम पर आ जाए कर भाई, अब खड़ी हो जा तू। हाँ। पवन थे दे दो थार लो कोनी ने। फिर के करूं? तो ले ले तू पवन और लिया सी। I don't like second hand item. इतो तो सेकंड हैंड सामान को लकी है, लकी पागलोड़ी, सेकंड हैंड कण देखियो। भाई, हैंड तो सब देखे, फर्स्ट सेकंड बेटी आई। तेरो और पवन को की बांटेड़ो है? बांटेड़ो की कोनी, सेकंड हैंड तो सेकंड हैंड है। की कोनी। आंगो छोड़ो हूँ ले ल्यूं। हाँ, लेणो पड़सी तन तो। मैं बा लुगाई कोनी कि आदमी छोटो छोड़ दे, लुगाई खा ले। तो तेरे लो जूठो खुआवे कोनी। बाकी लड़की ने कहे यहाँ खवाणो नहीं चाहिए। रीना जी कहण लाग री, के बिन सासू यहाँ का, के उम्र कम हो जाए आदमी की, एक जूठो खुआवे तो। अरे एक देख, राजा महाराजा को टेम होतो नी, जण पहला राणी ने चखांता। हाँ, राजा जूठो खांतो, पहला चेक करो। पहला विश्वास कोन करता, ठीक है। हाँ। राणी ने खुआओ, राणी बनाओ दी कहीं न दियो पहला। चूर चूर के जेकी मिले है ता आदर सी गेड़ा। हाँ, या तो है। जद करके। फिर बन कम होती के उम्र की कोनी। हाँ, उम्र हमारे भाई सब लॉजिक होवे, आपकी मर्जी का जचायड़ा होवे। मतलब वेस्टेज बचाण को होवे। ये आदमी जूठो छोड़ दे तो लुगाई चुपचापाती है, जको खा ले सी। हाँ, ना तो के दिक्कत है, घर गांव के जूठो है। पर आजकल इतने है कोनी। आजकल थार पर की मॉडर्न लेडी आ गई। कोई थार मन में के हैं? सच्ची कह तो। मैं किसी दिन जूठो छोड़्यो की? तो मैं मने ना भावे, ओ मोटापे को कारण है। झूठी बात। हाँ। ओ बाल्टी। बाल्टी में आज तक ऑलरेडी ये है, जको भी फेंके नहीं, बाल्टी में फेंके। अरे भाई जी तो बापड़ा जूठा छोड़े ही कोनी, तो बिया ही पहला ही फालतू ले लिया के जूठो छोड़नो ही कोनी। हाँ, जूठो नहीं छोड़ूं मैं। मार वर्गा तो पहला ही कम ले। मने सांस ना आवे, मैं सो के खा लूंगा। हाँ। ते जूठो ही खातर कोन छोड़ो के तन और भी लेनो है। पॉइंट देखनो है अच्छी चीज में भी। हैं? हैं? हाँ। खा खा के देखो, मैं बचाण ही लाग रही हूँ। के बचियो? मैं मारो के बचियो? एक तो लिया दो वेटिंग मशीन की 1500 बिंगा लगा दिया। हाँ। हाँ। फिर लिया दो दवाई, बता दिया भाई दवाई, बता दिया भाई दवाई। फिर थे मारा बचा दियो भलो, के बचा दियो? बता। मैं थारे बचा दियो, सस्पेंस है। याद कोनी कहीं कर। तो कोई नहीं की बतावे के। कौन भाई? की कौन मैं तो धाप चुकी जिंदगी हूँ। बस यही बात है। वो आयो चुटकुलो सो। सावळ सावळ बोलनो चाहिए, कि कद मुंह पर सरस्वती बोल जे। धाप चुकी, धाप चुकी, थार बरगा ही धाप गया जन। मने दूसरी लाइफ चाहिए, क्योंकि ये वाली मैंने झंड कर ली। मन्ने भी दूसरी लाइफ और चाहिए, सागे सागे पार्ट टाइम। आ दे रखी नी लाइफ पार्ट टाइम तने। हाँ, यूट्यूबर। हाँ। ये यूट्यूबर अभी निकम्मा है से। आ ले ली कमेंट, आज इन कमेंट बढ़िया बढ़िया कर दियो। थे निकम्मा है, साची बात हूँ, चाहे मैं किसी टाइम वीडियो पोस्ट कर दूँ, ए मेरे हिसाब से सुते ही रहे। पाड़ दूँ के? मैं देख, मेरे तो जीवड़ो देख मेरो, जान मेरो फूल बिचारो, कितो प्यारो। ए छोरी, ज्यादा पाड़ी आवे तू। पाड़नो ही तो है। क्या मी? ओके, मिन्नी कर दो। ए, ना, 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 ना। मेरे टाको लाग जैसी। लागे कोनी है, लारू भी कटड़ो। वो टाइम पास कटड़ो, पहले मुंह भरी बेटा। देख, वो एक कोई राज इने जान करके पाड़िया, गोडो काटियो, लारू गोडो काटियो बता। कठू पाटेड़ो है, जमा कोन पाटेड़ो, ज्यादा और पाड़ दियो इने। तो बेटा, आप तो केपरी पड़ी है, कोई लंबो पड़ो रहने दो, गोडा काला कोनी हुए थारा। पाटेड़ो कोन पेरण।